वंडरफुल शिव भगवान के वंडरफुल कार्य में हिस्सेदार बनने वाले, भगवान के साथ पार्ट बजाने वाले भाग्यशाली बच्चों का, जो अपने घर परिवार को छोड़कर आए हैं, आराम और ज़रूरी काम छोड़ के आए हैं, तू तू मैं मैं करके भी आए हैं, अड़ोसी पड़ोसी की नज़र बचा के भी आए हैं, किराया लगा के आए हैं, गर्मी को सहन करते हुए आए हैं और भी बहुत कुछ करके आए। तो इस आने पर राजी होके भोला भगवान आपको सुखी बनाता है, आपके सब बोझ अपने ऊपर ले लेता है, डबल लाइट बनाता है, फरिश्ता बनाता है, देवता बनाता है। तो ऐसे लाडले मीठे बच्चों का स्वागत है। आज इस रविवार को बाबा के बारे में कुछ जनरल बातों के बाद, क्योंकि बाबा की क्लास भी, पढ़ाई भी, सब कुछ वंडरफुल है। इसमें एक हफ्ते के बच्चे भी हैं, बिल्कुल नए भी हैं, छोटे बच्चे भी हैं, बुजुर्ग भी हैं, भाई हैं, माताएं हैं। ये बड़ी वंडरफुल क्लास है। और सही मायने में तो ये यूनिवर्सिटी तो ये है, वंडरफुल यूनिवर्सिटी है। और सब एक ही क्लास में। 50 साल से पढ़ रहा वो भी वो ही पाठ पढ़ेगा, पहली बार आया है वो भी वो ही पाठ पढ़ेगा। अजीबोगरीब पढ़ाई है भगवान की। और तुलना करें उस पढ़ाई की, इस पढ़ाई की, इसमें क्या बना रहा है भगवान पढ़ा के? राजा बना रहा है। राजा बेटा, राजा बच्चे, ये अब की रिवाज है। नौ तो उमें कंधे आए, किसे का बेटा राजा बने है? लेकिन भगवान के बने, इसलिए आप सब राजा बच्चे हो। भगवान कब है? अरे 1 घंटे की पढ़ाई और दुनिया की पढ़ाई, सारा दिन स्कूल में, सारा दिन कॉलेज में, कोचिंग में, ट्यूशन में मार गिरे बच्चे, पढ़ाई ने मार गिरे। और फिर बने के? मन करे चपड़ासी भी ना बने। गजब की बात तो ये है, इतनी मेहनत के बाद भी पाबड़ा दहंडी जा, ना घर के रहे ना घाट के। घरां उनका काम करण की आदत छूट गई, नखरिया में। बाहर मिले नहीं कोई अच्छी नौकरी, भाई किते के भी ना रहे, प्रॉब्लम और हो गई। अर एक कसूती प्रॉब्लम आजकल बन गई, जो रद्दी रह गए पढ़ाई में, पढ़े नहीं, उनके ब्याह हुए ना, उनने किते किते तो मोल लेने पड़े। भाई वो फलाना लिया उस गांव में, 5000 में लिया, ले भाई 1-2 हजार तू मुनाफे के ले ले, ये उस पर लिया डांगरा की डाल। उनके लिया बन रहे, और वो भी कोई हफ्ते का ब्याह है, कोई महीने का ब्याह। ये पता चला एक आदमी तीन स्टेटां का ठेकेदार, पंजाब, हरियाणा, राजस्थान का। वा टोह ले हैं भाई, कौन कौन एडी ठाई हैं। बाट देखे ना एडी ठाई, कोई आ जा। नकली, लड़की भी नकली, उनके माँ बाप नकली बना रहे, मामे फूफे नकली बना राखे, सारे रिश्तेदार नकली, पूरी एक बस भर के चालो। ब्याह करना हो, ज्यूकर आजकल कर ले हैं ना भाई, थम भी आड़ै आ जाइयो, शहर में बना राखे हो, के बोलो ना? हाँ, बैंकेट हाल। थम भी आ जाइयो, थम भी आ जाइयो। तो वो तो वे अपनी बस भर ल्यावें, ज्यूकर सांगी अपनी बस भर ल्यावें, वो भर ल्यावें, नकली है सारे, दिहाड़ी पर। देखा कदे? बाबू माँ दिहाड़ी पर आ जाएंगे बन के, एक दिन के इतने भाई, दो दिन के इतने। जचा देंगे न्यू कि भाई ये तो सही, इनके सारे चीज सैं, सैं एक भी ना। और वो दिहाड़ी कड़े तै मिलेंगी? वो सिखाई हो है, एक हफ्ता तू रह जाइए इनका बटोल के नर चंपत, हांडी जाओ फिर। वो पीसे किसे पर 2 लाख, 5 लाख लिए हों, वो बांट लें अपनी दिहाड़ी में, यूं सौदा। बेरोजगारी के सै? हैं? बेरोजगारी सै। हाँ, यू रोजगार है उनका तो यू हाल। और जो बढ़िया हैं, खूब रात दिन जुटे रहे, burn the candle both ends कहा करें ना, रात ने पढ़ी गए, दिन में पढ़ी गए। चश्मा चढ़ गया मेरे ही डाल। उन्हें माँ बाप बेकार लागण लागे, अक इन्हें के बेरा, अपनी पसंद के ब्याह करांगे। बेरा पड़े नहीं। छोरा देख लिया, वो भी झूठा था, ना था मुसलमान, ना हिंदू धरा, और देखण की जरूरत ना समझी उनने। बस, बस, मैं तेरा, तू मेरी, दुनिया जले तो जले। यो गीत पक्का कर दिया। हमने किसी से लिया क्या? हमको किसी ने दिया क्या? हम किसकी परवाह करें क्यों? सबने हमारा किया क्या? भाई, किया कराया सब बेकार। वह ऊँ कर ले, बिना ए तसल्ली करें। भाई, यो भी लाग रहा है, यो भी इसी पोस्ट का है, मैं भी डॉक्टर हूँ, या भी डॉक्टर है। कर लिया, किसी की पूछ नहीं। उनका बहुत बुरा हाल है। वो हनीमून मनाण जाएंगे, उड़ै फेंक आओगे, एक जना दूसरे ने फेंक आओगा। आजकल देखा होगा ना, राजा रघुवंशी। हाँ। इसे इसे घणे हैं, रोज हुए युवा। तो घणे पढ़े लिखे जो अपने आप को इंटेलिजेंट और काबिल समझे हैं, यू भरम है, यू अहम और बहम। यू जब लिकड़े, जब एक मर जा, एक ने मार दे, दूसरा जेल में, जब लिकड़े यू बहम। तो यू हाल है इस समय समाज का। और जिस गैल बन जाए उसके माँ बाप पर के बीतेगी, या आप कल्पना कर लो। शुक्र समझो कि आप गैल ए बनी बनी है, लेकिन पड़ोस में आग लाग रही हो तो पतंगा किसे टाइम भी आ सके, नकल करें। तो इसे मामले में भाग्यशाली वो हैं जो भगवान कानी लागे। इन सारे झंझटां तै बच भी जाएंगे। अब विचार करो, भगवान क्यों आया? भगवान क्यों आया? उसने तो बता दी मैं क्यों आया, बता दी ना। अक मेरे बच्चे हो तुम, और देवता थे, उनकी या हालत होगी। उनने फिर दोबारा उसी पद पर बिठाण खातर पुनः देवता बनाण खातिर आया हूँ। या दुनिया बिल्कुल कंडम होगी, खराब होगी, किसे ढाळ की नहीं, रहण जोगी नहीं रही। इसनै नई बनाण खातिर आया हूँ। या दुनिया बन गई कांटों का जंगल, अर इसनै बगीचा बनाण आया हूँ, जिसमें दुख नाम की चीज नहीं होगी, जो करीब सुख नाम की चीज नहीं। सै सुख सिर्फ एक रह रहा है, पड़ोसी का घर जळ जा तो थोड़ी ही बार जी राजी हो जा, यू सुख रह रहा है। ऊपर तो जावां तो होगे झूठे झूठे, आंसू ना हो तो थूक ला के बैठ जावांगे अपने। लेकिन थोड़ी देर का यू सुख है, बाकी सुख नहीं बचा। अगले के पड़ोसी का फायदा हो जा, उसका छोरा सिलेक्शन में आ जा, फिर म्हारे बड़ा दुख हो जाएगा। इब दुख सुख की ये परिभाषा है। तो भगवान कहे, मैं इसने मिटा के और सच्ची दुनिया, पवित्र दुनिया बनाण खातिर आया हूँ। और काम तो मैं कर लूँगा, कोई मुश्किल कोनी, आसान है। चुटकी बजाण दी, प्रकृति भी बना दूंगा ठीक। घणी मेहनत लागेगी। वो जो देवता थे, जो मंगते होगे, भूल गए अपने आप ने, हम देवता थे, उनने ठीक करण में जोर लागे, उनने पढ़ाण में हांगा लागे मेरा। इसमें पूरा संगम युग इसे काम खातिर है, पढ़ाऊँ हूँ उनने, देवता बनाण की पढ़ाई पढ़ाऊँ। और उसमें सिर्फ एक बात है कि तुम अपने टाइम पर आ जाओ, क्लास में आ जाओ। और जो थामने नियम बताऊँ हूँ, थारा फायदा खातिर बताऊँ, बचे रहोगे। जिस तरह मोटी सी है एक नियम, भाई बाजार का कुछ ना खाइयो, क्यूकर कितने हैं बाजार की चीज खा के मर जाए, तो बचा अपना ही होया ने। अब जो किमे खाणा अपना घरां बना के खा लो। तो इस ढाळ के हैं परहेज, सावधानी है, बचे रहोगे। अब भगवान ने तो बता दिया, अब आप बताओ आप किस लिए आए हो? आप क्यां खातिर आए हो?